स्टूडियो सहरसा। भैया बाबा प्रति में यहाँ बना हो हवा लेखा गरिया चला बना हो भैया बाबा प्रति में यहाँ बना हो हवा लेखा गरिया चला बना हो जाने कब ले बाबा नगरी पहुँचल जाई हमारा से गरिया ना चला बोला जाए गाजा पीला भाई हमारा से गाया ना बोला जाए तू ही पीला ना भाई नइखे गाजा नइखे चिलम बोल कैसे पिलाई हो एवं भैया तू ही बताब कहवा से लाई हो जबले भरा बनना सा नहीं चली हो तबले गरिया न अपन आगे बढ़ी हो ए भैया बम भारत तू हाई भाई रिकॉर्डिंग स्टूडियो सहरसा। जीवन कौन भैया सुजीता दुख करे नी कोनो जोगार हो नशा के चक्कर पालो तार भाई तू झूठे हमार हो भाई पीढ़ी से चलो हमें पता करेला राइटर सरवन कहबन नशा करेला कि जे राधे राज से बजाबा